अई, जय सतनाम दीदी हो, जय सतनाम भैया हो। अई, आज कतेक सुंदर लागत हे या। हमर गांव में आज जयंती मनाहन या। अई, जयंती ल त मना डरेन या, फेर माई लोगन के बूता हा कभू नी उरके बहिनी। तेकर ले का करबे, घर के सरी बूता काम ला मोला करे बर पड़थे या। हमर घर सियान ह ना, गांव भर के सरपंच हरे या। हई, एक दिन बर कहत कहत आज चार दिन हो गे या। रायपुर गे हे, आज ले ओकर दऊ ह नहीं या। कहत लागे गांव के सरपंच हरे, गांव गांव गली गली स्वच्छता अभियान चलात हे या। सही म दीदी, गोठ करहूं त गोठ हरे बहिनी, सरपंच के घर हे, फेर हमर सेप्टिक में दरवाजा नहीं हे या। का दुख ला बताओं बहिनी, दुख करहूं त दुख हरे, मोर एक झन बेटी या, हई, बाप ला कहाथे उही चाल, बेटी ला कहाथे उही चाल या। आज के लइका मन ला का कबे, एदे बूता ल कर दे बेटी कबे त का कही, माँ मैं कॉलेज जात हों। एदे बूता ल कर दे बेटी कबे त का कही, माँ मैं ट्यूशन जात हों। अउ एदे बूता ल कर दे बेटी त का कही, सहेली मन सन घूमे ल जात हों। आगी लगे आजकल के लइका ला वो, आजकल के बेटी मन ला लिपस्टिक लगाए ले फुरसते कहाँ या। एक हमर जमाना रिहिस बहिनी हो, सरी घर के बूता काम ला हमन हा करके गहिरो ल कमा डरन, बहिरी ल घला कमा डरन या। अइसे हमर दिन बादर रिहिस या। अउ आजकल के लइका मन ला झन पूछ, मेकअप हे दाई, मेकअप हे, त लइका मन हे तइसे टूरी जात मन, भगवान कसम। हई, सरी चीज के खेत खार, गरवा, गाय, गोला, सब ला देखथों या। का करूं बहिनी, पहिली सकों बड़े दाई, अब नी सकों या। जब ले ऑपरेशन कराहों नी या, बूंद भर नी सकों बूता काम ला या। त कहत रहे हों, इही गांव में एकाध झन नौकर मिल जातिस ते बन जातिस या। 16-17 एकड़ के हमर घर के किसानी हे या, गाय गरू भरमार पड़े हे या। हई, एको झन मिल जातिस कमइया का कहिके खोजे बर निकले हों दीदी हो। अई, तुमन लगहू का गा हमर घर नौकर? लगहू गा? अई लगबे? सही में? त सकबे कमाय ल गा? सक डारबे? ते त मोला पेंशनधारी असन लागथस। सकबे त नहीं, कोई गारंटी नहीं हे। अई, महिला मन सब चीज में उमर रथे वो, दीदी मन ला पूछ लेथों दाई। अई दीदी, अई दीदी, अई लगबे या? अई लग जा न या। 150 रोजी बहिनी, मैं 300 दूं या, लग जा या। अई लग जा ना वो। तोर तो उमर नी होय, काला कमाबे रे, कनिहा के ऊपर टूट जाही, जा, धर डार। वाह। ते जा स्कूल पढ़े बर। लगबो का सब। आगी लगे गाँव के, सियान ल का, सियान ल का, लइका मन घला उही हाल हे बबा। तेकर ले का रही, जात हों या। कोतवाल बाबू ला चिल्ला लेथों, काबर कि कोतवाल बाबू हा ये गली वो गली के घुमइया हरे, हई, ये चौक वो चौक के बइठइया हरे। उही हा मोर दुख ला जानही दाई, कोतवाल बाबू ला बुला लेथों। अई कोतवाल बाबू। अई कोतवाल बाबू, अई आ तो, आ तो, आ तो या। अई, ले देखथस या, अई ये गली ओ गली ल खोज डरे हों, कोतवाल बाबू कही, दऊ ह नहीं या, कहाँ चल देथे, भगवान जाने या, कुकुर गोड़ के सन लागथे, घर में गोड़ नी महात होही। तेकर ले बहिनी, महूं ह महतारी वंदन के पइसा ल सकेल सकेल नी बड़े दाई, एक ठन मोबाइल ले हों या, ओही मोबाइल में ओकर नंबर हे, अई फोन ला लगा लेथों। हेलो। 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 आपने जिस मोबाइल से कॉल किए हो ना, हाँ। वो अभी सेप्टिक में बिजी है। आई। कृपया करके थोड़किन देर बाद कॉल करो। आई, कहाँ लग गे या मोबाइल ह, सेप्टिक में बिजी कथे, एक घाव लगा लेथों दाई। हेलो। हेलो। आपने जिस व्यक्ति के पास कॉल किए हो ना, वो अभी सेप्टिक में पानी डालने के लिए भूल गया है, पानी डालने के लिए गया है। अंते अंते लगथे दाई, कहाँ कहाँ लगथे दाई, एक घाव लगा लेथों, नंबर मिस्टेक हो गिस होही या। हेलो। हेलो। आपने जिस मोबाइल से कॉल किए हो ना, आपके मोबाइल में रिचार्ज नहीं है, कृपया करके रिचार्ज कीजिए, उसके बाद कॉल करो। अरे देखथस या, आगी लगा मोबाइल या, कालीच गे रहे तू कोन तो गाँव नाचे बर, गबदी म या, उंहचे पइसा झोंके हों, मोबाइल में बैलेंस डाल दे केहे हों बाबू ला, नंबर अंते अंते हो गिस, पइसा नी डलाय या, तेकर ले का करों दाई, जात हों मैं खोज के आ जाहूँ। अई आत कोतवाल बाबू। कस गा भैया, छेल्ला गोड़ वाला बांध के नहीं रख सको का? अभी लात में मारिस, मोर गोड़ टूट जा रहतिस। हाँ, मैं छेल्ला गोड़वा हूँ, ए गांव ढिलाओ तो ढुसम हूँ। अरे भौजी। भौजी का, टंगिया काट के भसलम सुधार दे दुख हा, मोला गरवा मा गाय बना ले बता, अति बड़ मनखे नहीं दिखी। अब का है, मैं आजकल छेल्ला गोड़वा, गर्मी धान लू डरिन ना, धान हाँ। बरसात तो गर्मी हो गए तो पूरा छेल्ला छोड़ दे रहथे नहीं। हाँ। एती घूमथे, ओती घूमत रहथे, कर पर छेल्ला गोड़वा होही कहत रहे हो। तोर बनी काली मितानिन कन जाहूँ, तोर आँखी के ऑपरेशन करवाहूँ। छेल्ला गरवा के मोर बेइज्जती कर दो। आई बाबू कहाँ गे रेहेस या? मैं हा ना, ए गांव के गायता भैया का बैठे ल गे रहे हूँ। आई बैठे ल गे रेहेस बाबू। हाँ। तोला बने बुता हे बाबू। हाका पारे के बेर पारत हस, हाँ। बैठे के बेर बैठत हस। हाँ। हमर माईलोगन के का दुख हे, तोला काला बताबो। हाई माईलोगन हे तो माईलोग के दुख ला जानथे बाबू। अब ते कहाँ जात रहे भौजी? आई मोला कथस कोतवाल बाबू। हाँ। आई हमर गा सियान हमर गा दाऊ हे या। हाँ। रायपुर गे हे नी, तुहाँ ले फोन लगाथे मोला काय कथे। आई जतिक हमर गाँव में नवा नवा बहू बेटी मन आहे नी। अच्छा, नवा नवा। ओकर मन के महिला वंदन के फारम भरे के हाका डलवा देवे के मोला बोलिस या। ओकरे बर तोला खोजत हों बहिरी। अच्छा, नवा नवा जो महिला दीदी मन आए हाँ हे, या। ओकर खाता खोलाना हे। हाँ या। भौजी, काय? ये काम मोर से नहीं हो सके। आई, त ते सरकारी आदमी हस बाबू, ते नहीं करबे, कोन करही या? देख, मोटरसाइकिल में बैठा के लेगहूँ। हाँ। बैंक। त लेगबे। पैसा निकालही। हाई। पैसा निकालही, चल ठीक हे, 50 के पेट्रोल तो डाल देतिस। हाँ। पेट्रोल नहीं डाले तो वहाँ तक ठीक हे। शाम के एक कधी बतो देतिस, मोर से नहीं हो सके। आई, ले देखत हस या, सरकारी आदमी हो कइसे गोठियाथे या। सुनत हस बाबू, हमर सरकार हा गांव गांव गली गली में नशा मुक्ति के अभियान चलात हे या। हाँ। हमरो गांव में नशा मुक्ति अभियान चलत हे या। ते सरकारी आदमी होथस, तोला मन मोहा के गोठ हा शोभा नहीं दिया। सुनत हस बाबू, हाँ। ए महिला वंदन के पैसा आथे या, के दे बहिनी हा गैस त भराथे, के दे बहिनी बिजली बिल ला पटाथे, के दे बहिनी लइका मन के फीस जमा कराथे। अउ तुमन ला का हे, महिला वंदन के पैसा निकाले ल जाही ना, 100 रुपया ल मांग लिही, डौकी के पैसा के मंद पीना, डौकी के पैसा के भात साग खाना, घर में आके डौकी ला अउ दू चढ़ना। ए शोभा देथे का बाबू? सुनत हस बाबू? हाँ। एक ठन अउ बुता रहिस या। अउ का काम हे भौजी? आई, अउ का काम हे कथस बाबू? हाँ। ते जानतेच हस बाबू, हमर के खेती किसानी ला या, है? हाँ। 16-17 एकड़ के किसानी होथे या। हाँ। एक झन मोर लइका हे, हाँ। अउ तोर भैया तो गांव के दाऊ हरे ना, वो कभू गांव घर में नहीं रहय या। इहाँ उहाँ कर ड्यूटी लगे रथे। खाली सुनथस बाबू, हाँ। ते हा गली कोर के घुमैया हस बाबू, ए चौक, ओ चौक के बैठैया हस या। त मैं तोला कथों, मोर घर बर ना एक झन नौकर खोज के ला देते कहत रहेंव या। अच्छा, नौकर चाहिए? हाँ या। अब ते तो जानत हस भौजी, मोर काम हरे वैसी। हाँ या। पारा जाना, वो पारा जाना, ये गली में जाना, हक्का पारना, है नहीं? हाँ, तभे त कहत हों या, एक झन नौकर खोज के लान देते या। फेर सुन बाबू, हाँ। जमाना खराब हे, कतको बही रुपया मन गली गली में घूमत रथे। देख परख के ला लेबे बाबू, आंधा मांधा गांजा जुआड़ी मोर घर में नी चले। काबर कि ना, हमन सत्संगी हरन गा। हाँ, वो काहे जा पीने खाने वाला का एक कट्टा धान ला बोए हाँ नहीं सके। ले बाबू, ते जल्दी जाबे अउ जल्दी आबे या। सुनत हस? हाँ। महूँ ह ना, ए दे बहिनी मन सन बैठे बर आज जयंती मनाए ला जहूँ या। अच्छा। हाँ, ले मैं जात हों ना। हाँ, ले जल्दी जा। हाँ। मोर ऊपर प्रसाद लाबे ना। हाँ। हाँ, ले जात हों भौजी ना। अब फेर दूसरा बइला आगे मोला ठगे ला थे। मस्त माधुरी दीक्षित के बारे में सोचत आत रहे हों संगवारी। न जाने करिया गोल्लर ला कोन ढील दे हे ते। सकरी वकरी बांध देतिन नहीं। जत खत किंजरत हे। घरों घर के घुसत हे। माधुरी दीक्षित के बारे में सोचत आत रहे हों त का कहत रहिस जानत हस? जानत हस भांची? त माधुरी दीक्षित का कथे जानत हस? मैं बतात हंव सुन। त माधुरी दीक्षित आथे त कुर्सी लगाथे। ये माधुरी दीक्षित आथे त कुर्सी लगाथे। ये गांव के माई पीला मोर ऊपर झपात हे। हस रे, खसवाहा कहीं के। ये बोलत हे माधुरी दीक्षित आथे तब कुर्सी लगाथे। माधुरी दीक्षित आथे त कुर्सी लगाथे। मैं तो कथंव भैया, ए गांव के करिया कुकुर घला नी झपाय एकर ऊपर। हाँ। तोर ऊपर नी झपात होही। का होगे? कुछ लटक गे का? हैं? लटके बर तो नी लटके हे। हाँ। मैं सोचत हंव भैया, एकर करा हावे त मोर करा नहीं हे, ओरमे वाला का हरे रे? दूर से। हो सकथे कुछ बीमारी होइस होही, दरद वरद करत होही ना। इसको पूछ रहे हो क्या? हाँ, वो का हरे? ये हर किसी के पास नहीं होता छोटू। अच्छा। ये है मेरा वाईफाई। वाईफाई? या। पहली बार देखत हंव मैं ह। और जो ये वाला उस पार के जो इधर का पूछ रहे हो क्या कोटवार? हाँ। इधर का मेरा जियो का नेटवर्क है। जियो का नेटवर्क? हाँ। बाकी जगह देखत हंव भैया मैं ह, काकरो खेत में रथे, तालाब पास में रथे टावर खंभा, लेकिन ये अपन शरीर में लगा हे। हो सकथे पैसा मिलत होही। और का? तोर नाक ला देखथंव यार मैं ह। इधर का? वहू ला। हाँ? ये राइट साइड के, ये लेफ्ट, लेफ्ट। दूर से, दूर से। काबा? क्योंकि डिस्कनेक्ट हो सकता है ना। इधर है बीएसएनएल और एयरटेल, दोनों मिक्स है। मिक्स? हाँ। चलो ठीक। ते नहाथस कि नी नहास यार? नहीं, ठंडा में कौन नहाही जी? ओकरे पर से पूरा भूत असन दिखत हे। हाँ। ये का हरे नाक के? इसको बोल रहे हो क्या, हाँ, कोटवार? हाँ। ये जो अब सवार होके आए ना, अपना क्लूजर दिख रहा है नहीं? हाँ। यह है अपना क्लूजर का जला हुआ आइल है। मतलब तेल वगैरह नहीं मिले तोला? क्या है, अपना रंगरसिया परिवार गरीबी रेखा से चल रहे हैं ना। अच्छा। अब कुछ अभी लगातार प्रोग्राम लगा है, हाँ। तो उसी से अब सूरजमुखी का तेल लगाएंगे। अच्छा। और ये बता भाई, ते हा कहाँ जात हस अतिक लकर धकर? मोला बोले? हाँ। मैं तो लोड़े लोड़ जात हंव। लोड़े लोड़? हाँ। वैसे नहीं बोले यार, रोड़े रोड़। लोड़े लोड़। ए बता भाई, ते कहाँ तक के पढ़े हस? मोला कहे? हाँ, पढ़ाई कहाँ तक करे हस? मैं आड़ी बाड़ी। आड़ी बाड़ी? अउ ओकर बाद? ओकर बाद नहीं जास? नहीं, असनेच के दे, बाठू बाई के मन चिमक दिन त नहीं जाऊँ। अच्छा, मतलब डर गे ते हा। हाँ। वैसे नहीं बोले यार, एकरे पर से नहीं जानत हे भैया, हाँ? आड़ी बाड़ी जाए हे तेकर नहीं जाने। रोड़े रोड़ ला बोलत हे, लोड़े लोड़। ऐ, तो सुन ना भैया। वैसे नहीं बोले यार, रोड़े रोड़। रोड़े रोड़। हाँ, शाबाश। जान डारे का तो। ये बता, लगबे का? लगहूँ? हाँ। काम में लगाए नहीं, एकर पर्सनल मैटर में घुसा रहा है मेरे को। किसको लगना है बोल? बोल ना, किसको लगना है? वैसे नहीं यार, किसको लगना है? कोकड़ा जैसे ऐसे करत हे। वैसे नहीं यार, यानी कि ना, काम में जाबे का कथों? काम में? हाँ, जाबे का? कौन मर गए, काकर काम में जाबो यार? भात खाए बर जाबो, मैं भाते खाने वाला हूँ, काम घर में जाने के बाद। कौन मर गए बता? वैसन वाला नहीं बोलत हूँ भाई। हाँ। यानी कि ना, काम में लगना है। लगना है? हाँ। काम बूता में? काम बूता, घर के खेती। हाँ, तो मैं खाली छो। खाली छस? हाँ। तो फिर तोर का नाम हरे? मोर नाम? हाँ। मेरा नाम जानना चाहते हो कोटवार? हाँ। मेरा नाम है। हाँ। मेरा नाम है हाँ। गुल, गुल, गुल बदन सिंह। तेरे कहाँ के? वइसने बताथे नाम ला। ये मेरा स्टाइल था। अच्छा, स्टाइल है। अब बाकी जगह ला पूछबे भाई नाम ला, सब प्यार से बताथे। अब ये लड़का बोलथे, "मेरा नाम है गुल, गुल बदन सिंह।" क्या है कोटवार, इसमें थोड़ा बॉडी लचीला। अच्छा, बॉडी लचीला। तो पेमेंट पानी का रही? पेमेंट पानी पूछ रहे हो कोटवार? हाँ। ज्यादा नहीं, मात्र तीन चीज है। तीन चीज का है, बता। पहला नंबर में है कोटवार। हाँ। पहनने के लिए वस्त्र। वस्त्र। यानी कि कपड़ा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। और पेट भर बोरा बासी भात, स्पेशल चटनी के साथ में। अच्छा। और एक लास्ट चीज। हाँ। 4400 पैसा। 4400 नहीं बोले रे। हैं? नहीं बोले 44। का बोलथे? अब पढ़े नहीं हो, ओकरे पर से जानत नहीं है यहू हा। 44 बोलथे भाई। 44? हाँ। हाँ, तोला पता है, आगे बात कर लेबे ना। हाँ। तो ले फिर ठीक। चल घर तरफ। चल। पहुंच गए घर में, तो हाँ। यही पास खड़े रहा, मैं आवाज लगा। हेलो। हाँ। ये भौजी। आई कोतवाल बाबू। हाँ। आई आगेस या? हाँ, आ गए हूँ। आई लागी आता आगेस कोतवाल बाबू। नौकर मिलिस या? हाँ, आई कहाँ हे? ये तो जेब में धरे हूँ। आई लेकर मो कैसे गोठियात हे? लइका के जेब में हमा जाही या? हुत्ता धुरा पूछबे। हाँ। अया, कहाँ ते नौकर हे? लाने हों, मोहाटी में खड़े हे, जा आई, मोहाटी मिल के आ जा। रहा दई, लइका ल देख लेथों कतिक पान हे तिया। साले, अतिक मेहमान बैठे हे, भैया मन बैठे हे, दीदी मन बैठे हे, मार गारी खवाबे का बे? आरिस ती कोन हे? यही तो मालकिन हरे। एकदम मस्त दिखथे। हाँ, अउ गांव के सरपंचिन घला हरे। अइसे का? हाँ। तो मोला एकरेच घर काम करना हे। ये बस यही रहना हे, खाना पीना सुख। आई ये कोतवाल बाबू। ओए। आई आ तो या। हाँ। कस या, ए लइका ल मिर्गी विर्गी आथे का या? नहीं भौजी, मिर्गी नहीं आथे। आई मिर्गी नहीं आए? गोड़ ह खजाइस कथे। गोड़ खजवात रहिसे? खजात रहिसे। आई, सुनत हस बाबू? हाँ। आई का नाम हे लइका के या? एकर? हाँ। गुलबदन। आई गुलबदन हे? हाँ। आई गुलबदन बेटा। ओए। आई कोन गाँव रथस गा? मोला कहे? हव गा। जहाँ मिले मंद मांस, वहाँ मिले हम। ये देखो तो, वइसा नहीं पूछों बेटा। आई कतिक पढ़े लिखे कथों गा? कतिक पढ़े लिखे? हाँ। आंगनबाड़ी गे रहेंव। हाँ। अइसने के बाद ढू नानचुन नानचुन मन चिमक दिन तन भगा के। ये तो ही नहीं बेटा। आई सुनत हस गुलबदन? हाँ। आई हमर गांव संस्कार हे, मगर संस्कार में चलथे बेटा। हाँ। ते आस त, आई मोर पाँव पर ले बेटा। हाँ, ले। पाँव पर ले। कोटवार। का हे बताओ, आज आ हस ते पहली बार, तो का हे संस्कारी दिखाय ला पड़थे, पाँव पर ले। पाँव पड़े छे। हाँ, आज बप्पर तहन नहीं लगे। ले रे भाई। उघाड़ ना वो। काला रे। मैं तो बोलथों मार वार मत खवाए कथों। काला उघाड़ही रे? वो कुछ दिखत नहीं ओकर गोड़ ह। अच्छा, वइसे नहीं बोलना हे यार, पैर नहीं दिखत हे, थोड़ा से उठा। ए भौजी। का या? अब का हे, तेहा साड़ी ल ना पूरा नीचे तक पहरे हे। आई हाँ। तोर पैर नी दिखत हे। आई पैर नी दिखत कथे। थोड़ा से उठा दे। चल, पर। ये कनिहा वो घर। चल। ये एक डहन के नी दिखत रही। ये दे तो अब होगे। अच्छा, अब दिखत हे। ले। कोटवार। हाँ। थोड़ा बैक। अच्छा। आई के देश ने पाँव परत होही दई? अइसे कोन पाँव परथे? इसमें क्या है, बॉडी थोड़े लचीला होता है। अच्छा। एकर आदत हे भौजी। आई आदत हे। हाँ। सुनत हस कोतवाल बाबू, ते तो हमर घर ला जानतेच हस या। हाँ। सियान हा आज घला नी आए हे, फोन लगाए रिहिसे, हाँ। एक हफ्ता उला ही कहिके, त सुनत हस बाबू, हाँ। मैं तो माई लोगन के जात हरों या, घर के सियानी ध्यानी हा, मोला समझ नी आए। हाँ। त सुनत हस, आई नौकर ला बुलाए बर बुला डरे हों कोतवाल बाबू। मैं करथों, मोर बेटी ल बुला लेथों या, ओहू ह देख डारही, ओहू बात ल बता दूं, ओह हाव कही ना, तब तो ये नौकर ला घर में रखबो या। हाँ। बनही नहीं? बन जाही। ले मोर बेटी ल बुला लेथों ना। हाँ। बुला, बुला। आई ये बेटी रोशनी वो। आई आ तो, आ तो, आ तो या मोर हीरा। मेरी चुनरिया दिल ले गई, मेरी बिंदिया दिल ले गई। सर के जो सर थे वो धीरे धीरे, पागल हुई रे मैं धीरे धीरे। सर से जो सर थे वो धीरे धीरे, पागल हुई रे मैं धीरे धीरे। मेरी चुनरिया ले गई, मेरी ये बिंदिया ले गई, मेरी चुनरिया ले गई। माँ कसम, जोरदार हे। का हे? का जोरदार हे? अभी आए रिहिस कोन हे? अरे यार, ओ ह ना सरपंचिन के बेटी हरे। बेटी हे? हाँ। एकदम माँ कसम चका नका बुको नाका हे। अरे का करबे, रायपुर में रथे, एसी में रथे, त कहाँ ले चका बुका नी रहे। अइसे का? घर में खेत काम करतिस त पूरा करिया होतिस। हाँ, तब नहीं बोलना चाहिए। हाँ। हाँ, ले ये ठीक। भौजी। आई, काय कोतवाल बाबू, काय या, काय या? कोतवाल पूछत रहिसे कोन हरे करके। आई, एला कथस, ए तो मोर बेटी ए, ले घुच बेटा, परछी म जाके बइठे रह गा। चल दई, मोर माँ अब्बड़ जान के देखत होही मोला, जाके देख लेथों या। आई पाँव परत हों माँ। आई खुशी रह बेटी, खुशी रह मोर लाल। सुनत हस बेटी? हाँ माँ। अरे कहाँ गे रहिस या? आई ते मोला कहेस ना माँ। हाँ या। मैं तो मोर संगवारी मन संग ना माँ, अमरैया गे रहेंव या। आई, ले देखत हस बेटी, धाय ते अमरैया जाथस या, धाय ते कोचिंग जाथस, धाय गली गली घूमत रथस या। सुनत हस बेटी? हाँ माँ। कतका ते गली खोर में गिंजरत रबे या रोशनी बेटा। हाँ माँ। आई, काली दिन ते ससुरार चल देबे या। तोर सास ससुर मन का कही, एकर दाई ददा मन ह लइका ला कहीं नी सिखाए कही। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर पढ़ाई के साथ साथ में ना रोशनी, घर के बूता काम ला घला सीख लेते कथों या। हाँ माँ। रोशनी, हाँ, तोर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे बेटी? आई ते पढ़ाई लिखाई ला कहेस ना माँ। हाँ। मोर पढ़ाई लिखाई ह तो मस्त चलत हे या। आई, अच्छा चलत हे। हाँ, माँ। आई, ते ह गाँव के दाऊ के बेटी हस या। ते जतका पढ़हूँ कबे बेटी, ओतका तोला पढ़ाबो लिखाबो या। जतका धुरिया ले ते हा एमए बीए करबे, सरी चीज ला कराबो बेटी। आखिर कमात हन तोरेच बर या। हाँ, माँ। सुनत हस बेटी? हाँ, मैं ह ना एक ठन बूता कर डरे हों या। आई का बूता कर डरे आई या? बूता अइसे या, तोर बाबूजी ह काम से रायपुर गे हे, नी आवत हे, त घर के बूता काम करे बर ना एक झन नौकर लाने हों बेटी। ये तो बढ़िया करेस। बढ़िया बात न बेटी, त सुनत हस? हाँ, माँ। नौकर ला ना तोर कोतवाल चाचा ह लानिस या। हाँ, माँ। आई, जा बेटी, अब्बड़ दिन में तोर कोतवाल कका आइसे, जाके तोर कका के पाँव पर ले आ। ले ठीक हे माँ। आई पाँव परत हों कोतवाल कका। खुशी रह नोनी। आई सुनत हस बेटी? हाँ, माँ। कोतवाल कका के पाँव पर डरेस या। हाँ, या। अब बेटी, एक झन नौकर लाने नइ या, ते तोर ले ना बड़े बेटी, ओ तोर भाई के समान हे, जा ओकरो पाँव पर ले कथों बेटा। ले ठीक हे माँ। आई पाँव परत हों। एक मिनट। अब का होगे? सुन ना कोटवार। हाँ। आपको नहीं लगता हम थोड़े सेम उम्र के लगते हैं? हो सकथे। हाँ? हो सकथे तुम्हर एक ही ठो माह, एक ही ठो डेट में आइस होही। तो आपको नहीं लगता हम दोनों को हाथ मिलाना चाहिए? आजकल हाथ मिलाए वाला नहीं चले, पाँव परही तोर, ठीक? जा नोनी, पाँव पर ले। आई, पाँव परत भैया। मैं नहीं पड़वा। काबर? चल आ नोनी, पाँव पर। पाँव परत भैया। जबरदस्ती करबे कोटवार। आज के बाद तोर राखी बांधही, ठीक? दीदी बोलना। राखी बांध। आई, सुनत हस माँ? आई, का बात हे बेटी? तोला एक ठन बात बताए बर भुला गेंव। हाँ या। सुनत हस माँ, मोर संगवारी मन मोर वेट करत हे या। हाँ या। मोला कॉलेज जाए बर लेट होत हे माँ। आई, सुनत हस बेटी? हाँ माँ। कॉलेज जाए बर लेट होही कथस या। अभी ते कहीं नहीं खास बेटा। आई, खा ले ना खाना, तहन ते स्कूल जात रहिबे या। सुनत हस माँ? हाँ। ले ना माँ, मैं स्कूल ले आहूँ ना, कॉलेज जाहूँ ना माँ, हाँ। त मोर संगवारी मन सन में हा नाश्ता कर लूँ या। आई, नाश्ता कर लेबे। हाँ माँ। आई, बैरी खवाई बैरी चे बेटी, एक बार रुक जा, खाना ल खा ले तहन जात रहिबे दई। नहीं ना माँ। बाप रे, अब्बड़ जिद्दी हो गेस बेटी। सुनत हस मोर लाल? हाँ माँ। आजकल के जमाना खराब हे बेटी। हाँ माँ। रोशनी, आई अपन रद्दा जा कर, अपन रद्दा आ कर बेटी। हाँ या। हाँ। ए भौजी। काय? मैं पूछथों, कतिक धुरिया रद्दा ले हस? तो लाठी लागे, कतिक धुरिया रद्दा लेबो या? ए ह ना, पहिली के सियान मन के ना बोली भाखा या, लइका मन ला बरजे बर कथे दई। अच्छा, अब एक चीज अउ मात्र। का हो गया? ए नोनी ल देखथों मैं हा। हाँ? तुम्हर का भैया के शकल में नहीं हे। हाँ? ना तोर शकल में नहीं हे। तो कैसे हो गया? मोर शकल में दिख। लाज लागे। हाँ, तोरे शकल में हे लइका। सरम मरम लागथे, दुनिया भर गोठियाथस तेला। ले बेटी। हाँ माँ। ते कॉलेज जाहूँ कथस या। आई जा बेटी, ले जा ना। ले जात हों ना माँ। हाँ। बाय बाय बेटा। बाय बाय। कोतवाल बाबू। हाँ। का रे? कुछ नहीं। आई, सुनथस कोतवाल बाबू? हाँ। ए दे लइका घला पढ़े बर कॉलेज चल दिस या। अच्छा। अउ सुनथस कोतवाल बाबू, हमर घर के बुता ल ते जानतेच हस या। जानत हों। ए दे चना ला बोहन ना, हाँ। ओमे पानी पलोय बर लागही, अउ जो तिवरा भाजी ना, हाँ। ओला गदगदाय बर ना, तीन चार झन बनिहार लेग जबे, फोक फोक ला टोरवा देबे या। हाँ। अउ सुन, गरमी धान लगाय बर ना, जेला मताहन ना रोपा या, हाँ। ओमे ना दवा छींच देबे या, अउ चार पांच झन ना बनिहार तियार के ना, हाँ। रोपा लगाय बर घला कहि देबे बाबू। हाँ। अउ सुनत हस गुलबदन बेटा, ओए। ए जतका भैंसी भैंसा मन दिखत हे बेटा, हाँ। सब ला ना तरिया म लेके नहवा देबे या। हाँ। अउ हमर दुहानू गा ला देखेच हस। हाँ। देखेस ना? हाँ। ओला मार नहवा कर लाके दुहू देबे बेटा। अउ सुन, तोर कका सन ना कोतवाल सन खेत डहन चल देबे गा। हाँ। अउ कोतवाल बाबू, हाँ। मोला जाय बर हे महिला समूह के मीटिंग में या। मीटिंग जाबे? हव या, काबर कि बाबू, मैं ह ना ए गांव के महिला समूह के अध्यक्ष बने हंव या। हाँ। रायपुर शहर ले ना बड़े बड़े मैडम मन आथे, हमन ला ना रखिया बरी बनाए के प्रशिक्षण दिही या। बस, बरी बनाए सिखाही। अउ काला सिखाही ते? हाँ। ओकरे बर ना, हाँ। मैं ह मीटिंग जात हूँ बाबू ना। अउ सुन, हाँ। जइसने 12-1-2 बजही बाबू, खाए वाए के टेंशन मत लेबे। कोतवाली जब ले तीजा गे हे आज ले नइ आहे या। नइ आहे। हमरे घर खा लेबे ना। हाँ। हाँ, ले मैं जात कोतवाल बाबू। हाँ, ले चल, ठीक हे। हाँ। ये गुलबदन। ओए। अब नोनी घला चल दिस कॉलेज। हाँ। अउ भौजी चल दिस कथे, रखिया बरा के प्रशिक्षण लगे हे कथे। हाँ। हाँ। तो चल खेत तरफ जाबो, मैं तोला दिखा दूहूँ। त दिखाबे? हाँ। ले चल त। दिखाहूँ तब तो ते कभी कभार एक ही झन जा सकथस। हाँ, हाँ, चल, चल। मेरी चुनरिया दिल ले गई, मेरी बिंदिया दिल ले गई। सरके जो, सरके जो धीरे धीरे, पागल हुई रे मैं धीरे धीरे। सरके जो, सरके जो धीरे धीरे, पागल हुई रे मैं धीरे धीरे। मेरी चुनरिया दिल ले गई, मेरी ये बिंदिया दिल ले गई, मेरी चुनरिया दिल ले गई। गुलबदन। काय? पहुंच गेन यार खेत में। यही खेत हे? हाँ, ये देखत हस जो वहाँ लंबा तक हे, ये पूरा हरे सीधा। अउ ये वाले? ये वाले भी हरे, अउ एती, ये तरफ के भी हरे। ये साइड के भी? हाँ। अरे बाबा, अउ कैसे में एकदम चंदका चंदका पड़े हे का? अब काला बताओं तोला, इस साल ना पानी गिरिस थोड़ा ज्यादा। अच्छा। तो वो पास में रहिसे गड्ढा। अच्छा। पानी मार गे उहाँ। त तोर वाला कते वाला हे? मोर ए सीधा दिखत हे ना जो बड़े खेत, हाँ। ओ वाला हरे, अउ तोला राखना हे ना, ये छोटे वाला खेत ला रखना हे यार। यतकच ला? हाँ, बस छोटे खेत ला। वाह, अपन जादा मोला कम। ये तो ऐसे पढ़े नहीं हे, जानत नहीं हे। एला काबर देथों कम खेत ला? काबर काम करही ना, तो सहूलत कम पड़ही। अब जादा खेत ला देखहूँ ना, तो मेहनत करे बर मोला जादा पड़ही। वाह, मैं जादा ल देखहूँ। जादा ल देखबे? हाँ, मैं एला ते बोला। चल ठीक हे, एला ते देख, मैं ओला देखत हूँ फिर। हाँ। अच्छा से देखना ना। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।